ए मुंगेरी, अरे 10 बज गया, अभी ले सुतले है रे, मास्क लगा के। ना बाबूजी, हाँ सुबह उठ के निहा के धोआ के चमेली के तेल लगा के तैयार बारी। अच्छा ठीक बा, कितना अगुआ आए, कितना अगुआ गेल, एमरी पे ठीक से बोली है, एमरी में सेट हो जाए के चाहिए। हाँ मेमोरी नसरुल्ला भाई से जाके ट्रैफिक ट्रेनिंग लेके अली है, अगुआ के हम इंग्लिश में ढका दे भाई। नथुलाल के घर ये बका। हाँ का बात बा कही। सुनली है कि अपने का कादर लड़का बाटे बियाह करे वाला बाटे देखे अली है। चलो नहीं तो आवाज अभी तो होई। अभी ले कुछ लेके आलक न कहा रह गए। अच्छा आवा तो होई, हमने बता के ननो अली है, ये लोग से तेरा तनी तकलीफ हो तो होई। डायलॉगवा नहीं के सुन ले कि जमीने घींच के बैठू ताले लेके आवत होई है। आ गेली। अच्छा आ गेली। बैठल जाओ। बैठो, हम नाश्ता लेके होइले। कह के न अली है तो यहीं पर न बैठे के पड़ी। बैठल जाओ, शर्माऊ न लगा। ई हमनी माल जल बाड़ी का से बोरा ले लिया चिवड़ा ले लिया नाश्ता में। हम लड़का वाला बाड़ी जे चाहन से खियाए खाऊ, अन तो बहुत ये सब खाला दो जाली कुटुम के। निमन चीज बा, का कही करी। लड़का वाला बाड़ी जे बुझाई से खियाए। अच्छा खाना लू ये तो कितना दिन पर मिलल बा फोकट के खाए के। ठीक बा, अब लड़कावा के बुलावल जाओ। केने बाड़ी चल गोवा गेल हो। अब बाबू हां जब तक गुआ के गोर लगोई का। हां तो गोर लगवा, आ ज्यादा बोलियो ना, ऐसा बोलियो को पसंद कर लेबे। अब बाबू गोर लगवाई तो पैसे से देते। पहले पसंद कर दे तब वो पैसा देते। जइहा तइयो प्रणाम करियो, आवे लगी तइयो प्रणाम करियो। अब घरे प्रणाम करे के होते। हां तब वो पसंद करतो। घर द्वार सब कुछ बरलाही बाटे, दुआ पर एगो कुतो बरलाही बाटे, माल जाल बरलाही बाटे, घरवा सब तो पसंदे बाटे हमनी के। खाली अब लइकवा के देख लेवे के बाकी कैसन बा। लइकवा पसंद आ गेल तो समझे कि सब कुछ क्लियर है। आवे तो लड़कावा के। लइका ये बा का। हां ये बा, प्रणाम करतो। इना हुए ना। राज लड़का तक शहर से पढ़ के आयल बानू से तैया। अच्छा शहर से आयल बा। ठीक बा, ठीक। देखा में लागत था शहरी वातावरण के बा। बउआ तोहर नाम का बा? मुंगेरी लाल। मुंगेरी लाल। अच्छा। रउआ बाबूजी के का नाम बा? बाबू। का चुन नथुलाल। नाथूलाल। आ भैया के का नाम बा राउर? भैया। का चुनालाल। चुनालाल। का बात बा, घरवा में सबके नामवा में लाले लाल आवता। ए का कर, हमरा घर में केहू करिया बा ना उज्जर बा, सब का लाले लाल बा। हमर कपड़ावा लाल बा। स्टॉप। अच्छा बाबा बतावल जाओ कि रउआ कितना तक पढ़ल बारी? पांचवा में 5वें फेल बारी। लड़का बुझाई था पढ़ल बा, काहे कि कोनो एक बेर फेल करले तो उ छोड़ देवले पढ़ाई लिखाई। ई 5 बेर फेल करके भी पढ़लक। लड़का में बाटे जज्बाती बा लड़का। हाँ। हार न मानी कोनो काम में। कहाँ से पढ़ले बड़ा बुआ? आंगनबाड़ी से हम यूनिवर्सिटी पास करले बारी। कलकत्ता, गुजरात, मद्रास ये सब के तो मास्टर डिग्री बा। शहर में रहल बा। हाँ शहरी लगैता। अभी ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी से खबर आए रहा जाएला। ई पैंटवा के कैसन बा फटल? शहरी स्टाइल बा। जाने नहीं लड़का सब शहर में रहल है तो स्टाइलिश रहल है। ए बाबू पूछा ना लड़का हम पसंद कर तो का विचार बा? लड़का तो हमनी का जो पसंदे बाटे पसंद बा, लेकिन
का बात बानू कि हमने अभी दुइये गोरा से नहीं देखे, ठीक बा। हम की बार आएम नु तो आम तेका सर समाज के लेके गांव में भाई बारन, पड़ोस में बामा बारन, वो सब लोग के बुला के ले आए, लड़का के देख लिया जाए, ओकर तो पसंद होई। अभी हमने दूसरे के पसंद बाटे और ओला दिक्कत ना कर रहा, एक मोबाइल नंबर हम दे देता है, ठीक बा। ऊपर लड़का के एगो ऐसे क के एगो ऐसे आजकल झूठ जाओ ना तेका स्मार्ट हो गेल बा, तेका फोटो स्टाइलिश आवे के चाहिए। हमनी सब ज्यादा लड़का लोग पसंद कर ले हम, लेकिन घर के औरत लोग जो होखे ली से जूम क के देखिए सब जे तेका फोटो निमन बा कि ना, कनवा टेढ़ बा कि ना, कवा तेका गोल गोल बा, ठीक बा। ये चलते फोटो भेज दे, हम हमनी लोग के पसंद बा जा, ठीक बा। ठीक बा, पसंद बा हमनी का लोग। गड़िया मिली दहेज बाबू हाँ जागरी प्रणामो करे के होते क्या? प्रणाम करो ना, जाती ना अब प्रणाम कर लो। प्रणाम करवाई तो पैसे देते प्रणाम करवा तब न। पैसा दो ना और प्रणाम कर लियो। हाँ अगला बेर आएम तब बहुता लोग से आम तो बहुता पैसा दे, हम जोड़ी भर भर के। ये बाबू हाँ चपलावा मंगाना था का करबा चप्पल ऐसी चलावे जाइले तो कोर में हला ले क्या दाम नया किन देबो। आए आएम ना, आएम तो तोरे के नया चप्पल दे हम। भिखारी ठाकुर से मंगवा दो जाई, ठाकुर जी बारन हुका से हाँ ज्यादा आइला ना लोग खाला ना, पैसा ना तो चप्पल तो हो गेल गोरे पेंगे। हम पे कि तू पे में चप्पल मांग लिया कि तू एगो तो देलवा फ्री में वो तूर देलो। जा पेंग हा जो भाई चित्रा में जो जो। वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें, कमेंट करे, शेयर करें। सब्सक्राइब करे। अब बेल आइकन दबा दिया।